जय राम जी री। मेवाड़ी री कहानियां री सीरीज में ने आज मूं आपने एक कहानी हुणाई रो हूं और मारे लारे यो करण माणे सहयोगी भी लारे है, तो मां दोई जणा कहानी आप तक पहुंचावांगा। और आज मारे लारे मारे हाथ में है या दिवला री जोत उदास, या किताब है। और आपणा अणी नाथद्वारा रा रेवा वाला जवान सिंह जी सिसोदिया है। और ये जवान सिंह जी सिसोदिया एमए चित्रकला, बीएड कीधी और शिक्षाविद हा, टीचर हा और रिटायर्ड व्या और अबणु जो है नाथद्वारा में है, वृद्धावस्था में है। बाकी मारी इच्छा ही कि भाई वणा ने बैठाई ने वणा रे हामी आपां या कहानी हुणा वणा री और हुणावता। पण लेकिन वणा री है जो तबीयत ठीक वेगा तो बटा बाद में ने पाछे एक कार्यक्रम और करांगा। बाकी जवान सिंह जी री या जो है या किताब में नूं मूं आपने एक बढ़िया कहानी हुणाई रियो हूं। तो भाई, चालू करां। करे कुण ने भरे कुण, या कहानी है। घर में गरज टाल काम नी चाले। देवला री घरवाली क्यो, रणु बापू रे वटे 20 दन रा काम कीधो हो, पण आज ताई ढींगलो ही नी बंधायो। दिवाली लगती आईगी है, मारे गाबा लीर लीर वेई गया और थाणे अंगरखी ने धोवती सफा फाटी गई है। अबे थां वणा ने कने जावो ने ढींगला हाथे लागे तो परा लावो। देवला रे 800 रुपया हाथे लागा, तो देवला रे 800 रुपया हाथे लागा। दूजे दन वो राजी वेतो लगो गाबा लेवा रे वाते शहर में गयो। वो हेठजी री दुकान रा भड़े जरबा खोली ने गाबा मोलावा ढूको। मोलावा बैठो ने अतराक में वटे दो मोट्यार लड़े पड़्या। और एक जणे देवला रो जूतो लेई ने दूजा रे माथा में ठपकारी दीधो। जरबो रीठ बंद हो, मोट्यार रो तो माथो फूटी गयो ने मुंडो लोहे जाळ वे गयो। दोई मोट्यारां रे पकड़ी ने थाणा वाला थाणे में ले गया और सागे जूतो ही लेई ने परा गया। देवले ने होश लागो, 2-4 दन पहला ही तो नीठ नीठ रिप्या भेळा करी ने जरबा पेरिया हा। अबे मूं अणी एक जूता रो कई करूं? वो होच करी रियो हो कि जतरे के एक सिपाही वटे आव रे परो। वणी पूछ्यो, जूतो कणी रो हो? देवलो झट बोल्यो, मारो हो सा। कटे है? मारे सागे थाणा में चाल। वो दूजो जरबो हाथ में लेई ने गेले व्यो। थाणेदार वणी ने देखता ही केड़ायो, ओ जूतो थारो ही जे? हाँ हुकम, मारो ही जे। तो अबे अणी रो तो केस वणेला। केस वणतो वे तो वणे ही ने पछे मने पाछो परो दो। मारा हूँ अळबाणो चालणो कोनी वे। थाणेदार फेर रातो पीळो व्यो। थने पाछो परो कीकर दां? ओ तो कोर्ट में पेश वेगा और थने है जो गवाही देणी पड़ेला। देवले हाथा जोड़ी कीधी, अरे बावजी, मूं कणी कणी री गवाही देतो फरूं? मूं तो मजूरी करवा वाळो, मजूरी करवा जाऊं जदी खावा रा दाणा हाथे लागे। मने तो वो जूतो पाछो देई दो, नी तो वो दूजो ही थाणे कने राखो। अबे एक जरबा ने मारे कई काम रो, और नी कोर्ट वाळा रे काम आई सकी। अणी ने तो तरीका हूँ हमजावणो पड़ेला। अणी ने तो तरीका हूँ हमजावणो पड़ेला। थाणेदार इशारो कीधो और दो सिपाही देवला ने पकड़ी ने एक कोटड़ी में ली गया। मारी बात मानी ले ने 500 रुपया परा दे। ओ थाणेदार मनका ने कूटे घणो खोटो है। ये थाणेदार जी मनका ने कूटे घणा खोटा है। खावा कमावा जोगो ही नी छोड़े। देवले पूछ्यो, पण अणी में मारी खोट कई है? दूजो सिपाही बोल्यो, अणी लड़ाई रो मूळ ही थूं ही छे। वटे थूं जरबा पगा में पेरिया राखतो तो अतरी तपती कोनी वेती। वटे खोली ने कां बैठो हो? आ बात केवता ही ने वणी एक डंडक्यो ठपकारी दीधो। मूं तो थने हावळ गेलो बताई रियो हूँ, और थूं थारी हुशियारी डपोळिया के जाई रियो है। दो ठामड़ा रा पैसा तो मने देई दे, ने 500 रुपया थाणेदार जी ने देई दे, अठूं आगो बळ। नी तो अबे हाडक्या दूजा रा देखेला। देवले होच्यो, मजूरी करवा जोगा रही गया तो रिप्या ओजू कमाई सकां। वो गाबा रा रिप्या थाणा में देई ने पाछो छूटो। देवला री घरवाली दिवाली रा माथे नवा घाघरा ओढ़णी रा हपना देखी री ही। अतराक में वो घरा पूगो। रिप्या तो थाणा में देणा पड़ गया। और आ बात केवता ही ने वणी रो मुंडो मुंडा हूँ छूट्यो और वो ऊंधो घाली ने रोवा ढूको। घरवाली पूछ्यो और सगळी बात वताई। लगाई निसास नाख्यो, वा अबे रोवा हूँ रिप्या पासा कोनी आवे। थे अतरो होच मती करो। मूं हाड़ी घाघरा रे ठीकला देई ने काम चलाई सकूं। थोड़ा दन निकळ्या ने देवलो अळवाणो लाकड़ी रे टेके टेके आटो दाळ अर लूण मरचा लेवा रे वाते शहर में गयो। लाकड़ी दुकान रे बड़े ऊभी करी ने होदो अंगोछा रे गांठे बांधवा रो जुगाड़ करवा लागो। अतराक में बडली दुकान वाला हेठ जी वणी रीज लाकड़ी लेई ने देवला रे दो चारेक ठपकारी दीधी। देवला ने काळा पीळा आई गया। अरे, अरे, मने का कूटो, मैं थाणो कई वगाड़ियो? हेठ जी बोलिया, 3 वरस पेल्या थूं मारा सूं 5000 रुपया व्याज ना लेन गयो हो। और वठा पछे पाछो मुंडो कोनी बतायो। रिप्या कई थारे बाप अठे मेली ने भूल्यो? वणी क्यो, मूं तो रिप्या री वात जाणूं ही कोनी। कस्या रिप्या? कस्या रिप्या? भूली गयो। हेठ जी लाकड़ी एक ओजू होदो दीधो। थारो नाम नाथ्यो है के कोनी? और खेड़ा वाला गांव रो में रेवे के कोनी? अरे मारो नाम तो देवलो है, और मूं वणी गांव रो ही कोनी। अणा हेठ जी ने पूछी सको। हाँ, हाँ, यो नाथ्यो कोनी, देवलो है। वणा हेठ जी लाकड़ी पाछी नीची कीधी। और जदी मैं थने ओळख्यो कोनी, थारी सकल नाथ्या हूँ मले है। वाह, कई बात कोनी, पण अबे मारी आ लाकड़ी तो मने पाछी परी दो। खोट थाणी है, पण लाकड़ी मारी है। पेल्यां ही खोट तो दूजा री ही, पण जरबो मारो हो। थाणा वाळा ने ठा पड़गी के लाकड़ी मारी है, तो ओजू तपती पाती आई। गरीबड़ा रे तो यूं ही दन बोदा परा आवे। देवला रो आटो फेर धूळा भेळो वेई गयो। गाबा रे तो ठीकला लागी सके, पण अबे वो पेट रे पाटा किते बांधी। या बहुत ही सुंदर कहानी है। गरीब लोग जो है गांवां मीने ऐसा लोग वेवे कि वणा रो शोषण कड़ी तरीका हूँ वेवे और जटे जावे वटे शोषण वेवे। और या एक शोषण री बहुत ही जीवंत कहानी अणा जवान सिंह जी सिसोदिया लिखी। और या है। वैसे गरीबां री स्थितियां अबे सरकारां कई तरह री योजना निकाली री, तो कई तरह री बदलाव वी रो, लेकिन फिर भी कटी कटी गांवड़ा मीने असी चीजां आज भी देखी जावे। और भी आपने आणी तरह री कहानियां आप तक पहुंचावता रेवां। आपने या कहानी किस तरह लागी? अगर how लागी वे तो आप कमेंट जरूर करजो और बढ़िया लागे तो और लोगों ने भी शेयर करजो। माणे आणी चैनल ने जरूर सब्सक्राइब करजो। बहुत बहुत धन्यवाद।